राम स्तुति। देवराज इंद्रकृता। इंद्रो उवाच भजेऽहं सदा राममिन्द्रिवराभवं भवारण्योदवनलाभाभिधानं भवानि हीदा भवितानन्दरूपं भवाभावहेतुं भवदीपपन्नं सुराराणि को दुःखो घनाशैकहेतुं नराकारो देहं निराकारमिड्डं परेशं परमानन्दपरं वरेण्यं हरिराममीशं भजे वारणासं पपुन्नाखिलानन्ददोहं पपन्नं पपन्नार्ति निःशेषा नासाभिधानं तपयोगयोगीशो भवाभिभावं कौपीशादिमित्रं भजे राममित्रं सदा भोगभाजं सुदूरे विभातं सदा योगभजमो विभाण्डं चित्तानन्दं कन्दं सदा राघववेशं जिहात्तोजानन्दरूपं प्रपद्ये महायोगमया विशेषानुयुक्तो विवासीशो नीलानरकारुवृत्तो तदानन्दो लीलाकथा पूर्णकर्णः सदानन्दरूपा भवन्ति हो लोके अहं मानपानाभिमत्तप्रमत्तो न वेदाखिलेशाभिमानाभिमानः इदानीं भवत्पादपद्मे प्रसादात् तिलकाधिपत्याभिमानविनिष्टः स्फुरद्दत्तो केवलहाराभिरामं धराभारो भूतासुरानीकदावं शरच्चन्द्रो व्रक्तं लसत्पद्मनेत्रं दुराबारो पारं भजे राघवेशं सुराधीशो नीलाभ्यो नीलाङ्गकान्तिं विराधाधीरो खोबोधाल्लपको शान्तिं कीटादिशभं पुरारातिलाभं भजे रामचन्द्रं रघुनामोधीशं सलश्चो चन्द्रकोटि प्रकाशादिपीठे समासीनमेकं समाधाय सीतां स्फुरद्धेमवर्णं तैतोपुञ्जभासं भजे रामचन्द्रं निमित्तार्थिचन्द्रम्। देवराज इंद्रकृतो रामस्तुति समाप्त।